भाई जीसू, एक कहाणी बताऊं तन्नै। बता दादी। लुगाइयां ही सै बात, लुगाई बल में कोनी आवै, न्यू कहदी ना माणस है। कई कई माणस न्यू कहदी, मैं बल में कर ल्यूं। भाई, इसी बात हो जा सकै, लुगाई बल में कोनी आवै। तो लुगाई बल में नहीं आवै, किसे का भी डटे तो आप डटे, ना डटे ना सागी बाप पे भी। मैं ला ले चाहे कोई भी ला ले। तो एक बार राजा था बहुत बढ़िया। अर उसने न्यू ढिंढोरा पिटवा दिया नगरी में, अक भाई, पतिव्रता नारी भी हो, अर सुथरी भी हो, अर तिरिया चलतर जाणदी हो, वा लुगाई ल्याओ मेरे तो। उसने मुंह मांग्या इनाम दूंगा। हाँ। तो भाई, ढिंढोरा पिटवा दिया, तो एक लुगाई थी स्याणी, खूब होशियार। अर वा अपणा घर का काम धाम करे। उसने सुण लिया वो ढिंढोरा। दूसरे दिन भाई सज धज की खूब अर सुथरी थी। राजा महल में पहुंच गई। राजा नै जाई बोली, बोले, "अच्छा, तू आई सै तो सब तै सुथरी।" बोली, "आप देखो, मन्नै के बेरा मैं किसी सूं।" बोले, "बहुत सूरत सै। पर मैं तेरे हाथ का खाणा खाणा चाहूँ।" जिब न्यू बोली, "मेरा हाथ का खाणा खाणा चाहो?" बोले, "हाँ।" तो बोले, "मावस नै आ जाइयो, अर मेरे घरां अन्न का दाणा भी कोनी। देख, सामान पहुँचवा दियो। अर मावस नै आ जाइयो, कहोगे वो पकवान बना दूंगी।" बोले, "ठीक सै।" तो भाई, उसने गाड्डी भर की माल की, नाज की, अर भेज दी राजा नै तो। वो धर लिया। दूसरे दिन गई भाई, वा बनिए की दुकान पे। बनिए नै बोली, "सेठ जी।" बोले, "हाँ।" बोले, "मावस नै मन्नै चाहिए सै फ्रूट, बादाम, काजू, सब किमे। मैं राजा की रोटी बनाऊंगी। राजा मेरे घर जीमण आवै।" तो बोले, "हमने भी खुआ दे।" बोले, "तू आइए, वो आवैगा 6 बजे अर तू आइए 7 बजे। तन्ने भी खुआ दूंगी। पर बात या सै, ये सौदा दे मन्नै जिज्जे मैं आऊंगी, मेरे घर ही कोनी।" उसने फ्री में ही सौदा दे दिया। फेर गई भाई वा बनिए कै। आओ चौधरण, आओ चौधरण, जाटां नै चौधरण बोल्या करै। बोले, "आए लाला जी।" बोले, "के चाहिए?" वो कानी देखी गया जिब न्यू बोली, "मैं कोई मावस नै छोरी छारी बुलाऊं सूं, अर सूट चाहिए मन्नै छोरियां नै देण नै।" बोले, "सूट ले जा चाहे कितने, मन्नै तेरे हाथ की मन्नै रोटी खुआ दे।" बोले, "तो मावस नै आ जाइयो अर मेरा हाथ की रोटी मैं बना दूंगी, टेम सै आपका 8 बजे का।" बोले, "ठीक सै।" तो भाई, उनकी धोरै भी वो सारा कपड़ा ले आई। फेर गई वा दूसरे डाकुआं कै काला कपड़ा राख्या करै, उनके घरां। बोले, "मन्नै चार जोड़ी काला कपड़ा चाहिए सिम्मोड़ा।" बोले, "तू के करेगी?" बोली, "उस दिन शनिवार भी सै अर मावस भी सै, शनिवार भी सै अर मावस भी सै, मैं पहराऊंगी किसे नै, मन्नै बोल राख्या है।" तो बोले, "मैं ये तन्नै दे दूंगा, मन्नै तेरा हाथ का खाणा खुआ दे।" बोले, "तू आइए 9 बजे।" बोले, "ठीक सै।" तो भाई, उन चारुआं नै न्यूंदा दिया ही। आण के सारा सामान तो घर ही आए गया, पकवान बना लिया खूब बढ़िया। फेर आ गया उसका घर आला। बोले, "सामान सारा तैयार सै?" बोली, "सामान सारा तैयार सै।" बोले, "तू बारणै जाई।" बारणा खंदा दिया। बोले, "मेरे घालै नहीं।" उसने न्यू कोनी बताई अक मैं ये न्यू ल्याई सूं। बोले, "ना ही बमड़ी कसर सै।" तो राजा तो भैया 6 बजे खड़क खड़क करके पहुंच गया। पहुंच गया तो बोले, "भाई, सामान सारा, यो राशन पाणी खाण का तैयार सै?" बोली, "राजा साहब, सारा तैयार सै, एक आंट लागी।" बोले, "के लागी?" बोली, "साग में मिर्च कोनी पड़ी सै। अर मिर्च थी ए कोनी। ये मिर्च कूट ल्यो इतने तो।" तो भाई, मिर्चां मार्या मूसल, सूखी मिर्च थी, धांस छिड़गी। वो धांसम धांस, छींकम छींक राजा। अर इतने में भाई, वो दूसरा बनिया टपके, बाहर नै आवाज लगाई। जिब न्यू बोले, "कुण आ गया?" बोले, आ के गया, काला लत्ता पड़्या है, ये पहर के कूण में जा खड़्या हो। ना तेरी बेइज्जती होगी, तेरा तो बुरा हाल हो गया। राजा ने काले कपड़े पहरा के कूण में खड़ा कर दिया। वो बाणिया आण के, चौधरण, खाणा पीणा हो गया त्यार? बोली, खाणा पीणा तो त्यार सै, बड़ी इसी कसर सै। बोले, के? बोले, मन्नै न्यू सोची दाल बाटी चूरमा बणा दे। तो ये रोट तो पो दिया, ये कुट्टूं क्यूकर, चूरूं क्यूकर इनने? तो बोले, ले मैं मारूंगा मूसल। वो बाणिया चूरमे कै ला दिया। चूरमा कुट के त्यार होया नै, इतणे में भाई वो कपड़ा आला बाणिया आ गया। वो कपड़ा आला बाणिया आंदा दिख्या जी, न्यू बोल्या, कुण बोल रहा है? बोले, बोल रहा के सै, म्हारा आदमी आया सै, तावळा सा कूण में वो कपड़े पड़े काले, वो पहर के दूसरी कूण में तू लाग जा। दूसरी में वो खड़ा कर दिया। दो तो खड़े कर दिए। तीन खड़े कर दिए। दो यार। दो खड़े कर दिए। भाई, तीसरा कपड़ा आला बाणिया आ गया। बोले, खाणा पीणा त्यार सै? बोली, सारा सौदा त्यार सै, पर थालियां ही कसर सै, ये सांझ की जूठी रहगी, ये मांज ले। फेर रोटी त्यार है, मैं घाला घोली करूंगी। वो उन थालियां ने साफ करण लग गया, इतणी हाण में भाई वो चौथा आ गया। वो बारणा बोले, यो कौन आ गया? बोली, मेरा घर आला आ गया, बहुत सुभा का तेज सै, तावळा है, ये कपड़े पड़े पहर के अंदर उस कूण में लाग जा। मुंह ढकी खड़ा रहिए। बोले, ठीक सै, वो भी खड़ा हो गया। फिर भाई वो काले कपड़े वाला भी आ गया। न्यू बोली, तू न्यू करे, अक बणा तो मन्नै सारा सौदा दिया, पर बैरी आवै सै, दे वो आ लिया लड़ ले। मन्नै ही मारेगा अर तन्नै ही मारेगा, कपड़े पहर ले, उसनै मैं भोंक के टपा दूंगी। अर तू इस कूण में खड़ा हो। चारों कूणां में चारों खड़े कर दिए। अर भाई अपणा जाट आ गया। बोले, रोटी बण गई? बोले, आ जाओ, रोटी बण गई। अपणे दोनों जणा ने घाल के सारा पकवान बढ़िया बणाया राख्या था। अर भाई बैठ के दोनों जणे खा, अर वो चारों खड़े देखो कूणां में। देखो तो भाई, खा पी ली खूब। जी बोले, ओह, आज तो आराम तै सोवांगे, पेट भर गया। बोली, सोवां के गे, मन्नै तो सुपना बहुत बुरा बुरा आवै सै। बोले, किसा आवै सै? बोले, मन्नै तो यम का दूत दिखे सै। बोले, यम का दूत? बोले, हाँ। अर बोले, इसा दिखे सै, काला कपड़ा पहरी। अर जणू चारों चार कूणां में खड़्या सै। अर मन्नै तो इब दिन में भी दिखण लाग्या, रात रात नै नहीं। अर उनके चारवां का भाई जस्त लाग रहे कूणां में खड़्या कर। अगर तेरी बेटी का सारा तो सौदा ले लिया, अर इब या पिटवावै भी। तो बोले, तो आज मन्नै देखण दे उन चारों यम के दूतां नै, कड़ै, मैं ल्याऊं घेसळा। जिसा भी वो घेसळा ल्याया नै, उसा भाई वा बोली, अरे यो खड़े एक तो। तो भाई सब तै पहले राजा का छांगण तार दिया। उन चारुआं का भाई भड़स तार दिया। भड़स तार दिया तो भाई चारों जणे भाज गए। राजा न्यू किस करके हुआ, मैं पिट आया। तो वो तड़के न्यू बोल्या, जो काल महल में आई थी ना, हाँ। उस लुगाई ने भाई बुलाओ महल में। मुंह मांग्या इनाम दूंगा। तो इनाम बाकी रह रहा, फेर कह दी उसने या बात। हाँ। वो तो फेर चली गई। जी न्यू बोल्या, मन्नै न्यू बता दे, अक तन्नै यो खेल क्यूकर खेल्या? बोले, आपने खिलवाया। आपने न्यू कही थी, तिरिया चालतर जाण दियो, अर सुथरी हो, अर बढ़िया खाणा बणाण दियो, अर पतिव्रता नारी हो। हाँ। मेरा पति ना जिमाया हो तो बता दे। हाँ। जो उसने मन्नै किमे कही हो तो बता दे। अर आप धोरै मन्नै जो झूठ बोल ली हो तो बता दे, माल सारा नहीं आया हो तो। अर ईब दे मन्नै मुंह मांग्या इनाम। तो भाई साहब उन्नै गाड़ी भर के नै अगले घर ही कर दी। तो तिरिया का चलतर कोई न्यू बूझ लेगा, तिरिया चलतर के हो सै? तो भाई इसा जाल में फंसा देगी, बेटा बूझ ना लिए किसे ने। हाँ, बच के रहिए, ठीक सै, ठीक। काढ़्या नहीं लिकड़ेगा सारी उम्र। तो तिरिया के होशियार लुगाइयां के ये काम हो सै। अक आजा तिरिया चलतर मैं बताऊं। तो राजा ने सबक सिखा दी तिरिया चलतर। ठीक सै? तो भाई सुणदे गिणदे हो रहे, तिरिया चलतर ना बूझ लियो छोरे, आजकल के टाइम बहुत मजाक कर दो इन बातां के। सब ने मेरी राम राम भाई।